बेटा, मैं नू कहूँ थी, इब का सारी तनख्वाह मन्ने देवेगा। के बात होगी? किमे बात कोनी, या तो चौधरण बणी रह है, ना तो छोटली बहू ना किमे देवे रुपया अठन्नी, ना मन्ने देवे, आपकी चौधर चलावे है। अर मन्ने तो नू सोची थी, ले इसने दे दे ताला कुंजी, कोई बात ना, राखे रहेगी तनख्वाह, बालक चिलक भी कोनी, इसका जी लाग्या रहेगा। या तो म्हारी माँ बन के बैठ गई। तो माँ, जब तो तन्ने कही थी, मैं तो नाटू था जब भी, तो अपने धोरे राख। बोली ना भाई, कोई बात नहीं, टाइम पास हो जाएगा। तो मन्ने के नू बेरा था, या मेरी माँ बन जाएगी? तो इब भी मैं कहूँ तन्ने, इब और पड़ोसी कोन कहंदा कोई। तो मैं भी ठीक कोनी, टाइम पास तो हो रहा है उसका। क्या था? ध्यान नट रहा है बालक पर तो। रुपया रुपया में लागी रहा है, हिसाब किताब में लागी रहा है, खर्चा पाणी में लागी रहा है। पूरा दिन कुकर लिकड़ जा, बेरा ना पाटा है। ठीक से तो पड़ी रहने दे माँ, हो रही चेपा बाती। अच्छा, तन्ने तो कह दी पड़ी रहने दे माँ। हम कंगलियां की ढाल मांगे जावां, जणो मांगण खाणिये सां कि मतबल हो रहा यो। तन्ने शर्म आवे सै तो मैं कह दूंगी भाई, तन्ने डर लगदा हो तो। डर आली के बात होती माँ, तू आडी बात करे जा। आडी के? अर तनख्वाह ले आऊंगा, तू मन्ने पकड़ा दियो, मेरा काम सै, मैं के करूंगी? अर मैं आपे ले लूंगी अलमारी की चाबी भी। हो रहा है, छोटली बहू तो मुंह कान देखे जा है, अर या बना रखी तिजोरी का मालिक। तो माँ खर्चा तो करे है सारा, खर्चा कर दी कोनी के? इसी बात भी क्यों करे तू? हिसाब लिया कदे तने? मैं क्या के बचा है, के रहा है, के जमा कराए सै, आ किसे ने दिए हैं, कड़ै बाकी? एक बात बता दूं मैं तन्ने। हाँ। सिर्फ लुगाई हिसाब ले सके आदमी पे, आदमी हिसाब नहीं ले सकता, ना लुगाई कदे दे जिंदगी में हिसाब। बेटा, मन्ने तो लागे तू भी उसे की बोली बोलण लग गया। क्यों? तन्ने तो इतना डर लागे है, अक माँ तो कहे जागी, भोंके जागी, चालणी उसे की। रोज रोज नू ना होया रे माँ, इब तो उसते देण दे तनख्वाह की, मैं बात कोनी, मैं कह दूंगा उन्हें, कर लिया करे खर्चा, टेंशन ना ले तू। ठीक सै माँ, बार बार मना बनाइयो रामायण इस बात की, ठीक सै? कदे उसते कहना मैं कह दूंगा। हो री सै रामायण, रामायण तो होवेगी, तेरे कहे तो थोड़ी रुक जाऊंगी मैं। पूरा इधर था डब्बा, थे पा क्यों नहीं रहा? प्रिया, क्या करा बेबे? कुछ ना, बता। कुछ ना, मैं नू कहूँ थी, वो मेरी फ्रेंड का छोरे का जन्मदिन है, तो किमे मन्ने संदूक की चाबी दे दे, सूट साट काढ लूंगी मैं अपने उसमें तै। सूट साट, सूट बाट के आओगी उड़े? सूट बाट के ना आऊं बेबे, ढंग का पहर के तो जाऊंगी, सारे मेहमान आओगे उनके। तो सूट तो जद पहरेगी ना ढंग का, जब जाना होगा उड़े। जाना ही कोन्या, इसा तो कोई खास काम भी कोन्या, और नू भी कोन्या, तू ना जाओगी तो वे अपने बालक का केक के ना कटवाओगे। बेबे, वा भी तो मेरी सालगिरह पे आई थी, और इबे भी दो बार आ ली वा घर ने कहण। हाँ, तो फिर आ ली होगी, कोई ना, जा आ ली तो जाया नुए भाज के जा। नू क्यूकर जाया जागा प्रिया? अर मैं नू कहूँ थी, उसमें सूट काढ काढ के दे दिए मन्ने, अर हजार एक रुपये ऊपर दे दिए बेबे। कमाल हो गया, ये बड़ा गिफ्ट और बांट के आओगी। इसी कर्नल का कोनी ब्याह राखी तू, समझ गई? 5-6 हजार रुपये पातड़ी कमाओ महीने की, वो उसकी पढ़ाई पे लागण लाग रहा है इब्बे तो खर्चा। के दिखाना चाहो उड़े? अक मैं तो रानी हूँ, हैं? ना, मैं तो नू ना दिखाना। तो फिर हजार हजार रुपये थोड़े हो के? जाना तू है जाया, ना जाना कोई जरूरी भी कोन्या। ना, फिर तो टाले मार दूंगी। हाँ, तो टाल मार फिर, कोई शान थोड़ी है इसमें। ठीक है। ये बुढ़ड़ ने खा ली मैं तो। किस टाइम लिकड़ के गया था, इतना ही ना मरया हा कि ने। माँ। हाँ बेटी। मैं नू कहूँ थी, उसका सुमन की छोरे का जन्मदिन है। अर मैं प्रिया धोरे गई थी, मखा किमे मेरे संदूक में ते एक आधा सूट काढ दे, अर मन्ने हजार एक रुपये दे दे। देती है कोना माँ वा। ए बेटी, छोरा तो मन्ने घणी कही थी, रो छोरा जा रहा है ड्यूटी, उसने ना छेड़े, बिगड़न है वा, वा कोन देवे काढ की ने। तू नू कर, मेरी पिलसन ले आई थी मैं, वा ले दी हूँ तन्ने 1000 रुपये बतेरे। माँ, कुछ तो हमारे गांव की होगी और जाना भी जरूरी है ना, तो मैं टाल भी मार दूँ। और पर प्रिया ने थोड़ा समझना चाहिए, जब सारा लेन देन उसके हाथ में है तो उसने थोड़ा सोचना चाहिए ना, वो तो अपनी अपनी सोचण लाग रही है। ए बेटी, मानना तो के कोनी वा, उसके तो देवते ही मानना है। या गलती मेरे ते होगी, मैंने सोची ले बहू सै अर वा पढ़ी लिखी भी सै, आप संभाल लेगी। मन्ने तो पहला ही दे दी उसते। अर बावली बेटी, कोई बात ना, छोटा मन ना करे, तू के मेरे दोपहरी सै, मैं अपनी पिलसण, तेरे बाबू की तनख्वाह जो आवे पिलसण की, वा तन्ने दिया करूंगी, ठीक सै? माँ, मन्ने तो इतनी जरूरत भी कोनी पेंशन की अर तनख्वाह की, बस घर का खर्चा चाल रहा है, बहुत है। कोई बात नहीं, तो बेटा 1000 रुपये ले जा, और मेरी संदूक में तो दो सूट ले जा, और जोड़े भी पावेंगे छोटे। क्यों, मैं गई थी ना जब मेरी भाभी ने मेरे ते दिए थे, नू बोली, "ले तेरे पोता का नाम के पहला ही दूं।" पांच छह जोड़े पड़े छोटे छोटे। अर नू बोली कि है ना, तेरा आदमी तो 5-6 हजार रुपये कमावे, पढ़ाई पे लाग जाएगा। बात बता माँ, अगर पढ़ेगा तो नौकरी लागेगी तो सारे घर में खर्चा होगा। 5-6 हजार रुपये कमावे, नू बोली? हाँ। तन्ने के बेरा कदे क्या कमावे सै? वो मन्ने बेरा, सारी ना बता रखी भोली बेटी, बतेरे कमावे है मेरा बेटा। ना ठीक है माँ, बताइए भी मत। ना, मैं कोनी पूरी तनख्वाह बताऊं इसने, मैं बता के मेरे हाथ कटवा लिए। मैं सारी तनख्वाह छोरा आली ब्याह की दे दूं, कुलदीप आली इसने दे दे है। इब मैं कुलदीप तै न्यू कहूं थी, भाई मन्ने दे तू। न्यू बोला, माँ तन्ने कही थी उससे दे दे। अरे मन्ने तो कही थी, इब भी मैं कहूं सूं तू मन्ने दे। माँ, जेठ जी बीच में फंस रहे हैं, उनकी भी कोई गलती कोनी। के करें? न्यू कहा करें, दूध आली की तो लात भी अच्छी, वो दूध का भी चा कोनी, बिना दूध की भी लात मारै है, बता। कोई ना माँ, हो जाएंगे बालक भी, कदे तो दूध आली होगी या भी। ठीक सै बेटी, या भी होगी, तू भी होगी मेरी बेटी। और के माँ, चाल इब तू मन्ने संदूक में तै दे दे सूट काढ़ के। आपे काढ़ ले, मेरा संदूक का कोई ताला थोड़ी सै। ए ना माँ, फिर ना, मेरा पैर दुखे बेटी, मेरे गोड्यां में तो दर्द हो रहा है। आज मेरा मालिश भी करिए थोड़ी घाम में। ठीक है माँ। मेरा दिमाग खराब ना कर, पहला ही हो गया मेरा। ठीक है। और लागी फुर्सत घरां आण की, थोड़ा और हांड आवे आगे ताईं। कित हांड के आया सूं? और? तेरा तो दिमाग खराब सै, सुण गी? अड़ै घर नै पड़े पड़े के करूं? और सुन मेरी बात, परवीन हो रहा ज्यादा बीमार। बीमार? हाँ, फोन आया इबे, मतलब बाबू मेरी तबीयत बहुत खराब हो रही है। वो दोस्त उसके अस्पताल में दाखिल करवा गए उसने, और मन्ने जाणा पड़ेगा। 4 दिन पहले फोन आया जब तू न्यू कहता माँ मैं ठीक सूं। बीमार होंदे नै बार लागे के? कह दी तन्ने तो ऐसी तैसी। ओड़ै जाके के करेगा? छोरे नै उरै बुला ले, मेरा तो हाथ कालजा खड़ा हो गया। के हो गया छोरे का एक चेती? अरे उसकी हिम्मत हो ना तो आ जाए वो। सुण गी, दाखिल, परवीन बीमार हो रहा है बेटा, अस्पताल में दाखिल करवा रखा है। तो फिर उरै बुलाण की के जरूरत है? उरै के न्यारे बैद बैठे हैं, और वो भी मुश्किल तै उसनै काम मिला 4-5 हजार का। कम से कम अपनी पढ़ाई का खर्चा तो चलाण लाग रहा है माँ, इब घर नै बुला के बिठा लो। किसी बात करे बावली, बीमार सै, खर्चा चलावैगा। माँ, खर्चा चलाण की कोनी कहंदी, खर्चा चलाणा तो कड़ै करम में लिखा है उसकै, पर खुद की पढ़ाई का तो कर रहा है। इब आड़ै बहस करी जाओगे अक चालोगे? हाँ तो थम चले जाओ बाबू, उरै ना बुलाइयो। मैं चले जाऊँ? फिर एक बात कर बेटा, रुपये दे दे मन्ने किमे। रुपये बाबू? बाबू, उस पै के चवन्नी धरी बेचारे पै? तो वो के घर नै थोड़ी भेजे है, जो कमावै खुद के धोरै राखै है। तो खर्चा कोनी बेटा उड़ै? फिर म्हारे रुपये कित गए? मेरा बेटा कमाण लाग रहा है, यो उसकी आण लाग रहे, वो कित गए? भूखे सोवां हां के, भूखे उठां हां? अच्छा, सारे खा जावां के हम? वा बात कोन्या, पर फिर भी बाबू, उस पै आ जाएंगे रुपये, जाओ थम। घणी स्याणी ना बणै, 10,000 रुपये काढ़ के दे दे, ना तो ईंट मार दूंगी सिर में ठा के नै। बेशक तो जी तै मार दो, 10-10 हजार कोनी मिलै, 5,000 रुपये दे दूंगी बाबू। क्यां तै कोनी मिलै? के बेरा कितने रुपये लागे? इसा के उसकै कैंसर हो रही है। तेरे क्यों हो जा कैंसर? क्यों असु बोलो बेटा सवेरे सवेरे? और माँ उल्टी बात करे है। उल्टी बात करे है। तू बात लियो हिसाब। थोड़ी घणी शर्म आ के, मेरा बेटा बीमार पड़ा, तू मन्ने ये कचोद कहण लाग रही। तो माँ मैं न्यू कहूँ, वो घर में कोनी भेजता 1 रुपया भी, सारे अपनी गोज में राखे है, तो रुपये पाओगे उस पे? ए रुपये होंदे नै तो ना कहो है मेरे ताईं, कही है बाबू रुपये लिया यार, अस्पताल का हिसाब करणा है। तो 5,000 रुपये ले जियो भतेरे। 10,000 रुपये ले दे चुपचाप करके, ना मैं कुलदीप नै फोन अरे 5,000 तो देण दे, फिर कुलदीप धोरै फोन कर दूंगा मैं, आपे गेरा खाता में। फोन कोनी, मिला के दे मन्ने छोरे धोरै, या कोनी मानना न्यू। सिमरन, के करे बेटी, कर ली सफाई? कुछ ना माँ, सारी रसोई संभाल ली। बेटी, हाँ। मोटे मोटे 10-12 परांठे बना दे। तेरा पापा जागा परवीन धोरै, परवीन बीमार हो गया। क्या हो गया? ज्यादा बीमार हो रहा है, के हो गया, जाके देखो तेरा पापा। माँ, उसका तो फोन भी ना आया मेरे धोरै। फोन, 4 दिन पहले तो अपनी बात हुई थी, सांझ नै बीमार हो गया, यो फोन काटता है। एक काम करूँ, मैं रोटी पो लूँ और फिर चल, मैं भी चलूंगी थारी गेल्यां। बावली बेटी, मैं कोनी जांदी। और तू के करेगी आणी स्याणी, तन्ने कोनी बेरा बेटी शहर का। ना। तेरा बाबू जा है। कोई बात नहीं माँ, मैं बाबू गेल्यां चली जाऊंगी, पर मैं जाऊंगी। बावली बेटी, किसी बात करे है, तेरा बाबू है ना, 2 दिन दवाई दुआ के ना उरे लिया होगा। ए ना माँ, फिर भी मेरा तसल्ली सी हो जाएगी एक बार आप मिल आओगे तो। मैं के झूठ बोलूं हूँ, बता, मैं तेरा आगे बेईमाना क्यों करूंगी? मैं तेरी माँ कोनी? माँ, मैं न्यू ना कहती कि आप बेईमाना करो, पर फिर भी थोड़ा वो हो जाओगा। ते किसी बात करे है, बावली बेटी, मन्ने पेट पाड़ के जाम्या, मैं भी तो माँ हूँ, मैं भी तो सबर करूँ हूँ, भी ठीक हो के आवेगा। कोई ना माँ, मैं चलूंगी, मैं बेशक बाबू गेल्यां चली जाऊंगी माँ। ठीक सै तो चली जाइए बेबे, ना मानै तो फिर करेगी के, उड़ै दिक्कत हो जाएगी। माँ कोई ना, किमे ना हो, एक बार देख तो आऊंगी, कई दिन हो गए वैसे भी। देख तो आओगी। मैं रोटी राटी पो लूँ माता का जी, तो फिर बाबू गेल्यां चली जाऊंगी मैं। ठीक सै, और पीसे देण तै नाटगी, न्यू बोली 5,000 रुपये मेरे पास तो। ए माँ, कोई ना, मैं घर में किसी किसी बोल रहा है। और मैं घर हैं? आज मेरा बेटा बीमार है तो या के कैंसर हो रहा है उसका, न्यू बोली। ए माँ, इसकी तो जुबान गंदी है, इसका तो मुंह ना लागना चाहिए। इसके मुंह के गल के जाऊं मैं, मेरा बेटा कानी देखूं सूं। कोई ना। मैं मेरा कुलदीप कानी देखूं ना, इसने मैं 2 मिनट में बता दूं। कितने के रुपये कहे हैं डॉक्टर ने? मैं न्यू कहूं थी 10,000 रुपये दे दे, न्यू कह 5 देऊंगी। चल माँ, कोई ना, मैं मेरे भाई कने फोन करूँ और रू तब पूछूँ मैं। बेटी, बेइज्जती होया करे न्यू। ए माँ, कोई ना, दे ना, कुलदीप धोरै कर दिया तेरे बाबू ने फोन, और कुलदीप सै ना तेरे बाबू को फोन में गिरवा देगा। चल कोई ना माँ, फिर ठीक है। हाँ, जल्दी बना ले रोटी। ये बनाई माँ मैंने। ठीक सै। चल बेटा। चल। ए, कित जा रहे बाबू? अच्छा, परवीन के धोरै? हाँ। बेटा, बार बार बताने की के जरूरत है? भूल गई, दिमाग तै लिकड़ गई बाबू, पैसे घाल लिए तो संभाल के। घाल लिए बेटा, मैंने दाम सर घाल लिए। फिर बैग तो घणा ही बड्डा तैयार कर लिया। बेटा, उसकी दो तीन जोड़ी कपड़े भी हैं, मेरे भी सैं, बहू ने रुकना पड़ गया, इसकी भी एक दो सूट सैं। इसने रुकना पड़ गया, या के करेगी? क्यों बेबे, मेरा आदमी बीमार हो रहा है और तू मन्ने रोकण लाग रही। ये तो घर ना काम मटी कुण करेगा, इतना काम है। तो काम मैंने सारा कर रखा है बेबे, रोटी टुक्के का सारा करके जाऊँ हूँ। आज आज का ही तो करा, चार पांच दिन की रोटी पाथ के धर दिया। तो बेबे, तू भी तो कर सके है। हाँ, करूंगी मैं, के काम करती कोन्या। अर बाबू, इसा बीमार कोनी हो रहा वो, थम एकले संभाल लोगे। अर एक बात बताओ, 10-10 उड़े उसके दोस्त कट्ठे होए पाओगे वे लंगवाड़े, उनमें बैठी रहेगी या, अच्छा लागे है? इतनी आगे ना चाल, जाण दे, अगली का कुकर सबर आवे, अगली का आदमी सै। सबर ने के मर थोड़ी गया माँ, कमाल करे तू। प्रिया, नू क्यूकर बोले है तू? तो सही कहूँ, किसी बात करा क्या, सबर क्यूकर आओगा? अच्छा तो बोलना आंदा है कोनी। आए बेटा, कुलदीप बीमार होए तो तू रुक जाए के? हाँ, अपने लागा ना जब मेरा पाटा है। हाँ, एक काम करो तो पहले उससे ने बीमार कर दो और देखी जागी। म्हारे पे तो पहले ही घणा दुख पड़ रहा है। क्यों फालतू भौंके है? तुम चले जाओ बाबू, इसने को जाना। चल ना प्रिया, मैं जाऊंगी। मैंने कह दी ना, कोनी जाना। हद करे तू तो। हाँ, फिर उससे के धोरै रह लिए शहर में लेके किराए पे मकान। जा तू यार, न्यू कह दे। ए, सिमरन। कोई जरूरत कोनी, भीतर आनो। ठीक सै, मैं जा आऊँ। ये कोई बात कोनी हो बाबू। ये भी इसने सूट भी घाल रखे, बता। हाँ, तो कोई ना, काढ दूंगी। ब्याह में कोनी जा रहे, गैल गैल कर ली। कोने, घूम आऊंगी, इसके सूट घूम आऊंगी, चल ले जा। हाँ, सूटां ले जाऊंगा मैं, पागल हो रही है। ये बहू तो मानने कोनी, दो सूट काढ के उल्टा ले दे मैंने। कोई बात कोनी, छोरन ठीक हो जांदे इस घर में, तो इब दो हिस्से होंगे आकर। चल देखी जाए किमे बनेगी, कलह ना करो, कलह बहुत खराब हो है। काढ ले कपड़े इसमें तै। दिमाग खराब कर दिया, बोल कित चाल आई, 2 मिनट और रुक जाए तो चले जांदे इतना हम, मेरे बाग किते की। इब आया सै, अरे भीतर बड़ गया, बात तो सुन ले भाई। ए माँ, आ गया, सांस तो ले लिया कर। कुर्सी ले ले। क्या कहती, बता? मैं न्यू कहूँ थी, परवीन की हालत जमा खराब हो रही है, पीसे गेर दिए के? तेरे बापू ने फोन करया तेरे धोरै? पीसे तो गेर दिए। भाई न्यू बता, न्यू काम चालेगा के? रुपया नाट गी, मैं न्यू बोली 10,000 रुपये दे दे बेटी, के कैंसर हो रहा है उसका, के मर रहा है वो, 5,000 रुपये बतेरे। ओए तेरी का तो, तम उससे क्यों माथा मारा रो? 10 बार करा के मेरे धोरै फोन कर दिया रो, मन्ने कह दिया रो, फूंक दे उठा के ना जब। तो फिर जावै थी या बोड़िया तेरी, या जान कोन दे, काम कौन करेगा, रोटी कौन पोएगा? तू बता, इसके टूट रहे या नहीं कर सकती यो काम? क्या मतलब सै, कर लेगी, हाड़ पाट रहा है इसका? हैं? न्यू बता बेटा, या बड़ी सै, इसने तो थोड़ा न्यू समझ देनी चाहिए, मेरा देवर बीमार सै बेबे, जा तू भी, हैं, और मैं भी चालूं के। इसे टाइम पे या किमे किमे बोला, अच्छी बात सै के बेटा? तन्ने बेरा माँ, जिसा दिमाग सै उसका, मन्ने कह दिया रो किमे काम हो, मैं समझा दूंगा उसने, किमे ना कराओ। बेटा, मन्ने बहुत देख लिया, ठीक सै, इब न्यारा हो जा, पार कोन पड़े भाई बाग। माँ, किसी बावली बात करे तू, किस तरह पार पड़ जाए न्यारा होए? कितने कमा परवीन, हो जा गुजारा। कोई ना, भूखे मर लेंगे हम। बस ये बात है। हैं? तू तो भूखी मर लेगा, बड़ी यार। बढ़िया की भी देखी जागी, ला दूंगी किते काम, किसे बर्तन मांज आओगी। ए माँ, क्या करूँ तो और? उल्टी बात ना कह। मैं मांज आऊंगी किसे के। तो माँ उसके गैल चल लेगी, उसका दिमाग तो शैतान है, बेरा अच्छा सै, क्या नहीं जानी बात में। शर्म खराब ना करे माँ। बेटा, शर्म आनी चाहिए इसे टाइम के ऊपर, तो दुश्मन भी कोन नाटे। माँ, शर्म आनी चाहिए, लेकिन अर वा नाट गी मेरे बेटे खातर रुपये देण ने। वो मन्ने गेर दी ना, रो क्यों ना? उन्हें पड़ी रहने दो जिसी सै उसी। मर रहा, मर थोड़ी गा माँ। किमे ना हो भाई के, टेंशन ना ले तू। और उसकी बात मत आया कर, न्यारा होने की दोबारा ना कह दी, ठीक है? बेटा, साहब न्यू है। डॉक्टर डॉक्टर धोरै फोन मार दे, दाऊ देखभाल हो जाए उसकी। मैं जा आऊंगा सवेरे। हाँ। तू देखभाल ना हो, मैं जाके आऊंगा। ठीक। और दोबारा ना कही न्यारा होने की, इसके बात में ना जाओ माँ। या तो चाहो न्यू न्यारे रहो। सो तो मैं भी हूँ, क्यों पाड़ू इनने दोनों भाइयां ने न्यारे न्यारे क्यों करूँ? सिमरन, ए उरै आ। हाँ माँ। बैठ जा। ए माँ, बाबू आ लिया? बाबू तो आवेगा आज। हाँ, ठीक सै, तेरे बाबू का फोन आया, चिंता ना कर बेटी, उदास उदास ना रह। अच्छा। हाँ। के कहो था बाबू फिर? बाबू न्यू कह था ठीक सै। अच्छा। फिर वो नाड़ा ना लिया और? आ जाएगा आपे। न्यू कह था बाबू, मैं आपे आ जाएगा। अच्छा। और के बेरा तेरा बाबू ले ना आयो। हाँ। और आज तेरा जेठ भी जान की कह था। अच्छा। हाँ। मैं न्यू कहूँ, उदास ना रहा कर बेटी, इसकी ना सुण्या कर, इसका दिमाग के हिसाब से। ए माँ, मैं तो कित्ते गौर ना करती इसकी बातां पे, कोई ना। अरे मैंने सुन ली बतेरे दिन, इब मैं न्यारे करूंगी तमने दोनों ने। ना माँ, किसी बात करे है, कमाई तो करदा कोना, फिर के खाओगे? खाण ने के बोली बेटी, फीम खाणी है, रोटी तो खावे है दो, रोटी मिल जाएगी तने। माँ, रोटी की बात कोना, इब जो कमावे है वो उसकी पढ़ाई पे लागण लाग रहा है, फिर घर का खर्चा क्यूकर चलेगा माँ? आपे चला लूंगी, चाहे मैं कित्ते तो चलाऊं। 3000 मेरे पिलसण के आवे हैं, डिपू में तो गेहूं मिले हैं, तेल की बोतल मिले है, बावली बेटी चल जाएगा अपना खर्चा। ना माँ, कुछ हो तो पर न्यारे नूरे ना करे। अर तेरा बाबू रहा, मैं थारे कानी रहा करूंगी। दोनू, मैं अर तेरा बाबू तेरे सीर में रहवांगे, फिर तने क्यां की डर सै? माँ, न्यारा होणा ही कोना, सीर आली बात है ही कोना। तो खाया जा इसकी गाल। कोई ना माँ, मैं अपने आप खा लूंगी, कोई नहीं, मेरी बड्डी बाहण सोच के खा लूंगी मैं। तू तो सोचे है, या तो कोन सोचे है। कोई ना माँ, वा इसकी समझ है। हैं? मन्ने तो या इसी लागे है, बस बूझे ना जाणे इसका भाका गोली कढ़वाए। ना माँ। इब ताई तो मैं न्यू सोच रही थी, स्याणी बहू सै, या तो जमा ए म्हारे सिर पे मूतण लागी, किसे की कोनी मानती, हारी की ना बीमारी की, इसने म्हारा न्यू ए कोनी, अक हो के रहा म्हारे घर में। ए माँ, इसने तो छाती भर राखी, अब के कर सकां? अर जेठ जी कानी देखणा पड़ जा है। या ए तो बात सै बेटी, उरे तो मर सै। चल चाय बना ले, एक कप पी लूंगी मैं, मेरा गोली भी दे दिए मन्ने, सिर में दर्द हो रहा है मेरे। ठीक है माँ, बनाऊँ। के बात होगी? माँ न्यू कह दी भीतर कुलदीप बोले है। के नए पचोल करे तू? कै बार समझाऊं तने? फिर के हो गया तो? दिमाग खत्म हो लिया जमा तेरा। जो बात हो वाए कर लिया करो मेरे तै तम साफ सुथरी। तेरे तो चाबी पकड़ा दी, इसका मतलब दादी ना बनी तू। रुपया दे लीजिए तो ना दे दिया कर, टाइम देख लिया कर एक तो। देती कोन्या, बिना रुपये धैले दिए घर चल रहा है। तो माँ न्यू बोली वो जाणा था, परवीन को दिक्कत हुई थी ना, अटके रुपया ना। 5000 रुपये दिए थे, वो भी समझदारी तै। सिर्फ न्यू सोच के बस में जाएंगे, इतने रुपये इकट्ठे दिए ठीक कोन्या, और ऑनलाइन गेर दूंगी। इतनी स्याणी क्यों बण्या तू? इसमें तो कोई स्याणपत कोन्या फिर। स्याणपत है यार, तन्ने कोन बेरा 5000 में क्या होगा? मन्ने बेरा 5000 में कुछ कोनी हो। जब भी मैंने कही थी, अक 5000 कैश ले जाओ, बाकी मैं ऑनलाइन गेर दूंगी, जितना भी हॉस्पिटल का खर्चा होगा। तो शुरू में गेर दे यार, 10 बर का जब 1 रुपया दिखाओ तुम, क्यों? तो घर ते ले आओगे? इतना जोर क्या पड़ा तेरा? बाबू चलावे है किमे ऑनलाइन? परवीन तै मेरी बात कोनी हो रही थी। बाबू उड़ै पहुंच के फेर तो बात करवावेगा, जब बे गेरूंगी। माँ न्यारा होण की कहती, तन्ने बेरा इस बात का? तो कोई बात ना, कर दो न्यारे फिर। न्यारे तो होंदे आए हैं, तो हाँ, पुरानी रीत चलती आई है। अर इनका भी आँख हो जाएंगी, बेरा पट जाएगा। इब इनका न्यू रहा, ये दाबा चिट्टा रखा है, ये करें के है घर खातर, सबके मुंह पे या ए बात रहे करते करते भी। सही बात। तन्ने चाहिए या न्यारे हो, बढ़िया है। मन्ने क्यों चाहिए, मैं तो इनकी बताऊं हूँ। तो रुपये जोड़ लेगी ना फिर, खर्चा खत्म हो जाएगा। तो या चीज इनने सोचनी चाहिए। सोच ले दिमाग से थोड़ा बहुत, कै रुपये कमाओ, खर्चा चल जाए घर का। तो मैं वही तो बूझूं, फिर न्यारे होण की कह माड़ी ठोरा था, तो के बेरा दाबा चिट्टा ये कर रहे हो? कौन सी मजबूरी? तेरे हालात देख के ना। और फिर सौ मजबूरी अड़ जाएंगी जब। रुपया कोन काढे तू? इब रोटी तो टाइम पर मिले है। भूखे अगले और के करे? ओए भूखा ना मरता। भूखा ना मरता। जाएंगे भूखे, यही बात जरूरी थी, यही करनी थी के? तो और के करेगी बड़ तू? मैं करूँ ना, संसद में तो बैठती कोनी, संसद के अंदर बिल पास कराऊं मैं। ठीक सै। और किमे? और किमे कोनी, तेरे तो चाबी दे रखी है, रुपये दूँ हूँ, तो नाजायज फायदा मत ठावे, ठीक सै? करना, हाँ, के बात रात ने के बम बना रहा है? किमे ना बनाऊं बम, सोने दे। उबासी, उबासी 24 घंटे। सो जा बस। उतरी दुरानी लग गए, नौकरानी ना बनाओ ना। के बात थमने बताई, मेरे तो देरानी लागे, बेरा है ना थमने तो इब तक। ना सारा बेरा नहीं तेरा। सो जाओ आराम ते। सो जाओ आराम ते। नींद हराम कर रखी है, सो जाओ आराम। बस, बस यही लिख रखी थी भगवान ने। राम लक्ष्मण की जोड़ी पाड़ दी भगवान ने। मेरी बहू क्यां के लागेगी? मेरी बेटी, मेरी। किसने पापा कहेगा बालक? मेरी बहू के पेट में बालक, वो किसने बाबू कहेगा? इस बालक के लाड छीन लिए भगवान ने। किस्मत भी चल रही है। हम गलत असर पड़ा बालक पर। ले जा भीतर, ले जा बेटा इसमें। कीड़ी मकोड़ी के सांस भी कोनी घले। बेटी, कर ली जोत बत्ती? हाँ, बस माँ। जय माता रानी। हे मेरी मैया, सुख शांति राखिए बाग तो। कहूँ थी बेटा। किस तरह बैठ गए? मैं नू कहूँ थी, देखे, एक तो इसका बालक होण दो है, एक राम नै लूट ली बेचारी या, सारी बिपता पड़ गई इसमें। बेटी, तू समझदार है, इब आगे है ना, इसने धमकाइए ना। मन्ने पहले भी कद धमकाई है। फिर भी बेटी, रल मिल के काम कर लिए, सारा इसका ऊपर ना छोड़े। इसके ऊपर छोड़ण नै इसा के बोझ गेर दिया माँ मन्ने? ना अपने खेतां का काम, ना डांगरां का काम, यो घर घर का छुटमुट काम है, यो तो बालक जामती जामती भी कर दे लुगाई। बेटी, मानूं तेरी बात के बालक जामदी जामदी काम कर ले। अरे जामे पाछे तो कर ले, पेट में बालक हो ना, जी खराब हो जाए, उल्टी लाग जा, तो कोई ना माँ, दर्द फिर दुख हो जाए बेटी। इसे टाइम पे मैं कोन मरी हुई, हूँ, कर लूंगी मैं खुद, मन्ने तो इतना समझाण की जरूरत कोन्या। अर भी वाए बात है, फेर नू कहोगे, तेरे मुंह तै तो अच्छी बात लिकड़ती ए कोन्या। परवीन गया, जब 1-1.5 महीना का ही था यो बालक पेट में, सफाई भी करवा सके थी माँ, जै इसने जिंदगी में आगे बढ़ना था तो। किसी मुंह बोचले बेटी, किसी बात करे है। माँ, मैं ठीक हूँ। ए बेटी। किस तरह पार पड़ जाएगी इसकी उरे सारी तेरे तो गोदी आंगली सै कोनी, इसका तो हो लेण दे। तो माँ, इसकी उरे रहे किस तरह पार पड़ जाएगी? नू बता ना, अगली उरे तो जाओगी तो अपने बालक ने लेके जागी। किसी बात करे बेटी, बड़े पहरे गया, छोटे पहरे मेरा आ जाएगा। ए मन्ने यो बालक तो पैदा करवा लेण दे, तन्ने इब्बे काढण की लागी। अरे या कित जागी, नू बता। माँ, थमने तो अपना लोभ दिखा है, क्यों थारे छोरे का बालक सै उसके पेट में, तो थमने तो वो दिखा है सिर्फ। उसकी जिंदगी के बारे में तो थम सोचो कोन्या। थमने नू देखना चाहिए, पहाड़ मान जिंदगी है, और बिना आदमी के सहारा के लुगाई रह कोन सकदी। कुकर रह लेगी और सारी उम्र? फिर कित काढ दी बोली बेटी इसने, नू बता दे। मैं काढण की कोनी कहती, इब्बे तो माँ भी जीवे है उसकी। तो? और उसकी माँ एक बार आ भी ली, मानू हूँ, अक थमने कोनी कही उसकी माँ तक हम कोन भेजां, पर वा पां लगाई बैठी है उरे, समझाणा चाहिए था हमने उसने। अक बेटी उरे तेरा कोई काम कोन्या। ए तो किमे तो होण दे, साल 6 महीने, बता, नू कुकर काढ दूं हाथ पकड़ के, ब्याही आ रही है इस घर में। मैं तो कोनी पूरा हक है उसका। हाँ, तो मैं तो कोनी कहूँ हाथ पकड़ के काढ। और जब थारे तै तो समझाऊं के आगली का ही समझ में कोनी आ रही, आगली इस घर तै जाण नै तैयार कोनी, उसने तो बेरा ना दिखण के लाग रहा उरे। के दिक्कत था? कोई ना माँ, बस मेरे गैल इतना मत अरे तन्ने तो या कहनी नहीं चाहिए, तन्ने तो दूनी उसका है ना हौसला बढ़ाना चाहिए उसका। कोई ना बेबे, हम खड़े हैं। तो हम खड़े हैं, हमने क्या कर दिया? हाँ, तू कहण लाग रही, सफाई करा लेनी थी, नू करा लेनी वो थी। तो गलत कोन कही माँ मन्ने, समझदार आदमी तो यही बात करेगा। अच्छा, एक तो भगवान ने मेरी बीज मारी कर दी, इब ऊपर तै तू करवा दे। हाँ, तो थम तो अपने लोभ में देखो, अगली की जिंदगी के बारे में थोड़ी सोचो थम। फिर यो लोभ, ठीक। ये पाप कोनी? कच्चे को करवा दूं, पेट में आण तै पहला मरवा दूं। देखी नहीं सी, मैं तो कोनी मरवाऊं। मैं नू कहूँ थी, 10 एक किलो घी की कह आंदा उड़ै जाके। कह आऊंगा, कोई बात नहीं। हाँ, नू कह बेबे बढ़िया सा बना दे, वो थारी बाण कोन बना रखी के तमने? हाँ, हाँ, उसे ताईं कही थी पहले भी मैंने। हाँ, भी से दोनों मिल मा घी बनाओ बढ़िया। अभी धोळे गेरे हैं। राम राम। राम राम जी। राम राम। राम राम। राम राम। लो, वो स्टूल दे दे, चौधरी। मैं ले लूँ। और जी, किनाल आणा है तेरा? बस जी। राजी खुशी? राजी खुशी भी जी। पोता पोती राजी थारे? हाँ, हमारे तो राजी हैं जी। छोरी कान तो थोड़ा, हाँ। ये तो मेरी देखो। बेटी कान जी दुखी हो रहा थोड़ा। के करा दादी, ये कोई बस की बात सै क्या अपने? हमने तो बतेरी कोशिश करी, छोरा ने पीसे भी घणे लाए, के कराएं? उसके सांचे इतने थे। मालिक का आगे के जोर है जी। मेरी बेटी तो कौन से दिन की सुन रही ना, ना, ना। कोई ना चौधरी, सब्र तो करना ही पड़ेगा। पानी ले देते हैं। चाय बना दे बेटा। लाऊं राजी राजी। दाऊं ठीक सै, अच्छा तो खाया पिया पच जिया सै। इब के करां? मेरी बात सुनो जी ध्यान से। देख, मैं मेरी बेटी ने ले जाऊंगी, तो मैं किते बिठाओ, हैं? और इस बालक ने मैं देख हम कोनी रखना चाहूँ। चौधरी किसी बात करे है, कित ले जाओगे बेटी ने, हैं? थारे ताईं ये बात बता किसने दी भाई? चलो किसने बेटी ने शिक्षा तो दी है या? बेटी ने तो ले जाइयो जी, निरोळ तो होण दियो इसने, बालक ने तो हो लेण दियो। बालक तो देखो हमारा छोरा की निशानी हम रखांगे। अरे तू क्यों कहे या बात? बात तो बढ़िया ने देखना है। आड़े रहेगी, घर न जागी। तो मैं तो टांदी कोनी उसने, नुए कोन कहंदी जा तू उड़ै तै। फिर? मैं थोड़ी टाऊं हूँ। मैं तन्ने ले जाना चाहूँ बेटा, उरे के पार पड़े सै तेरी। आराम बिराणा बालक ने राखां कोनी जी। किसी बात करे माँ? ये बिराणा कितना हो गया? आप किसी बात करना आ रहे हो? हैं? कितने दिन पार पड़ जाएगी माँ? ना बेटी, मैं उरे राखूं उरने, तो बेशक पैदा कर ले, लेकिन मैं उरे राखूं कोनी, मैं और किते ब्याहूंगी बेटी। ना माँ, मैं तो इस बालक ने पैदा करूंगी, मैं ना। किसी बावली बात करे से बेटी। माँ, 1 लाख तो मैं तो जाऊं कोना। अर इसने के कसूर करा जो आप नू कहो के सफाई करवा ले? बेटा, मैं भी चाहूँ सूं अक मैं नानी बनूं, दोहता हो मेरा, लेकिन म्हारा भगवान ने छोड़या तो कोनी वो काम, इब क्यां के सहारा रहेगी तू? अर मैं तो और किते घालूंगी बेटा। क्यों सहारा कोना माँ? बाबू रहा, माँ रही, जेठ रहा, जेठानी रही, के सहारा कोना? उनके सहारा जिंदगी कट जाएगी तेरी। क्यों माँ? अरे कुछ दिनां में बालक आ जाएगा। फेर बालक ने सारी चीज चाहिए बेटी, पाछा कोई कोनी देवे। तो चौधरण, हम के मर गए, किसी बात करण लाग रही से? आधे का अधिकारी है वो। थारा के भरोसा जी, इस उम्र में आको एक दिन का भी भरोसा कोनी। फिर इस घर का वारिस कोनी वो। अरे माँ, मेरी बात सुन। अर के बेरा छोरा होगा, छोरी होगी, वो तो करम की बात से। मेरे घर में राजी खुशी 70 बार आ माँ, रोटी खा, पानी पी, तने कोई मना कोनी, पर बालक के उसते दंदा मत बरसवावे, अपने चली जा माड़ ते। बालक का मन नहीं तोड़या करते। ना मैं तेरी खातर देखूं थी, अर तैं मेरी कानी देखदी कोनी। ना, मैंने देख रखा मैं अपनी खातर। अच्छा, याद आऊंगी। माँ बाप का इतना ही फर्ज होया करे, ब्याह दी थ्या दी, इब आड़े जिएगी, आड़े मरेगी, ना कहियो। आखा पर राखोगे ना जी, बेरा पड़ जा पाछे सारे। कद कोन राखी, कोई शिकायत करी है के कदे? जिब तो थारा बेटा जीवा था। फिर बेटा तो भगवान ने प्यारा हो गया, हम तो जीवां ही बे। रोटी खा के जाइए चौधरी। ना, मैं रोटी कोनी खाऊं, मेरी छोरी ने। बावली बात करे, बालकां की बातां पर नहीं जाया करे जी। ना। बावली हो रही के तू? अरे पाड़न लाग रही घर ने। अर बतला के फेर भी बतला दियो, अर मैं नहीं राखणा चाहूँ बालक ने जमा भी, मेरे तो आगे ब्याहणी से, फेर कौन राखेगा? म्हारा के तो काम ना चले, बालक मन्ने राखणा है। चाहे छोरा हो चाहे छोरी हो, ठीक से ने? मेरी छुच्छक की बाट ना देखी बेटी। ठीक है माँ। कोनी छुच्छक चाहिए हमने। हाँ, छुच्छक देण आली आई है। म्हारा बेटा ना रहा तो हम छुच्छक का के करांगे? पहला धंधा लग। अर बेटा, तने म्हारी इज्जत राख दी। तेरी माँ ने तो जो करनी थी ना, वो तो कर दी। अर बेटा, जब तक जीवांगे ना, कमी कोनी आण दे तने किसी चीज की। हाँ। ठीक से बेटी, खूब खा, खूब पहर। ठीक है। पहर ओढ़ा पड़ा। देख, शर्म कोनी आई, हैं? अरे चार दिन तो म्हारे प्रवीण ने मरे न होए हैं, हैं? इतनी जल्दी इसके ले जाने की लाग गई अपनी बेटी की। और बेटी, बेटी थी। कम से कम सोचना चाहिए, बालक पेट में है, 4-5 महीने का, भाई जापा करवा के ले जावे, या माने तो और किते बैठा दे। कोई भी माँ नू कोन सोचे कि मेरे बालक की गोद उजड़ जा, या तो तैयार बैठी से सफाई कराण। बता। मर गया मैं, सफाई करवा देगी। अर नाम भी सुन गया ना सफाई का, किसी ने जेल में पैर मारेगी। ना, म्हारा खून से। ठीक से, रोटी घिलवा दे, एक आधी बन गई हो तो, भूख लाग री। एक बात बता, बंद कर इसने तो, सारा दिन खाण की आग लागी रहेगी बकरी सी। तेरी माँ आई थी, गई क्यों कोन तू उसकी गेल्या? मैं माँ गेल्या जाके के करूंगी प्रिया, घर तो मेरा यो है। जिसके ऊपर घर था ना यो तेरा, वो राम जी ने बुला लिया अपने धोरे, तो इब किसके बेस पर है तू रे? किस वजह तो है तेरा घर? प्रिया, ब्याही तो इसे घर में आई थी, बहू तो इसे घर की होंगी। तो जिसकी बहू थी वो मर लिया ना, इब किसकी बहू बनेगी? अक और किमे जी में है? तो क्यों, अगर मतलब वो ना रहा तो माँ बाबू तो है, थम तो हो, परिवार तो है। फिर म्हारा सहारा सारी उम्र काट लेगी के? अरे एक बात बता, प्रवीण मरया ना, जद यो बालक 1-1.5 महीना का ही था, इसकी सफाई भी उसका थी, पर तन्ने चालाकी दिखाई। तू जानबूझ के सोचा या बात कि मैं इसने पैदा करूं और काल ने इनकी प्रॉपर्टी में तो आधा हिस्सा भी ले लूं, यही बात है ना? मैं क्यों हिस्सा लूंगी प्रिया, सब किमे थारा ही ना है। म्हारा छोड़ा के है तने? ये भी इसने जाम देगी तू, इसे का है फिर सब किमे। तने बेरा मेरा तो बालक हो कोनी, तू इसा के खिताब ले लेगी? बिना खसमां ना कोनी सुथरी लाग्या करै लुगाई सासरे में, जाके अपना बसा लेगी तो दूसरा, चैन पाओगी, बेशरम। अरे क्यों वार करण लाग रहा, आ जा ने। आ गया बाबू। और के? और प्रिया ने बुला ले, चल स्थान चल पड़ेगी। बेरा बाड़ी थमने, फिर क्यां तै राड़ जगाओ ने? तो इसे मौके पर चलना चाहिए ना भाई। नाटै है वा, कह ली मैंने पहले थारे ते। नाटै क्यों है भाई, के बात होगी? इस घर में खुशी कोनी होगी, इसके बालक होया तो? अपना है खुशी, उसका बेरा कोन सै के नहीं सै। साफ नाटी, माँ चाल उड़ै, बोली मैं के करूँगी, तम जाओ, बाबू चला जाएगा। बाबू तो जाएगा नु के। वो तो उन्हें बता दी, ये अगली मर्जी से, कोन जबरदस्ती कहंदे हो तो मैं कहूँ फिर कलेश होगा, मैं के फायदा करना सवेरे पहले। जबरदस्ती में के फायदा है भाई, खुद की अंदर से खुशी होया करो तो। तो वह बताऊँ ना कि मैं जाने से कोनी। चल चल, आप ही चल। और के, चलो फिर भाई, लिया वहाँ छुट्टी मिल जाएगी आज। और के। उतार लिया था सामान गाड़ी में तो? उतार लिया बेटा। आ जाओ। मेरा तो यार प्रवीण। उल्टा आया छोटे प्यारे। प्रिया। छोरा आया है, फोन आया था थारे बेटे का। अच्छी बात है, बधाई हो सिमरन तने। ले माँ, भाई ने मेरे ते दे दे। ले। ले बेबे, बधाई तन्ने हो, यो तेरा बेटा है, मेरा ना है। सिमरन। के कहो बेटी? ना माँ, सही ए कहूँ हूँ। अरे इस घर में मैं नुए रह रही थी कि जीजी के बालक ना होया करते, जो मेरा है वो इसने दे दूंगी। तेरी तो जिंदगी पड़ी सिमरन सारी। कोई ना जेठ जी, मैं तो मेरी मम्मी के उल्टी चली जाऊंगी और मैं अपना आगे जिंदगी में बढ़ जाऊंगी। पर सिमरन, जाओ कित की तू, यो घर है तेरा। और फिर एक तो भगवान ने जीण का सहारा भी दे दिया तेरे तै, इसका सहारा अपनी जिंदगी काट सके है तू। बेबे, यो घर मेरा जब तक था, जब तक यो मेरे पेट में था। अरे वैसे भी जाण ना तो मेरी माँ गेले मैं पहले भी जा सकूँ थी, पर यो बालक मेरा पेट में था, इस मारे ना गई मैं। अर फिर यो बालक मन्ने देणा भी आप तै था। अरे मैं अपनी माँ गेले जाऊंगी, मैं अपना ब्याह कर लूंगी बेबे, मेरी जिंदगी बहुत लंबी पड़ी है बेबे। ठीक है बेटा, हम भी खुश हैं, कोई बात कोनी। 14 तो पहले कही तन्ने तो भी बालक ना होया करते, तन्ने तो और सहारा मिल गया। सिमरन, मैं किस मुंह तै माफी मांगू तेरे तै? कोई बात नहीं। मैं न्यू सोचा करती, तू जानबूझ के इस बालक ने ना गिराती, क्योंकि तू म्हारी प्रॉपर्टी में हिस्सा लेना चाहवे है। ना बेबे। बस तू मन्ने माफ कर दे। और मैं तो भी आखिरी बात यही कहूंगी, मेरे खातर इतना बड़ा त्याग ना करे। अगर तू चाहे तो इस घर में रह सके है, यो बालक तेरा ही है, सब किमे मिलेगा इसने भी और तन्ने भी। ना बेबे, नू जिंदगी ना कटे। अरे मन्ने जाना पड़ेगा। चल माँ। देख ले, सीख ले किमे। आव थोड़ी बहुत शर्म, हैं? रोज परेशान रखा थी उसने, ते पैसे ना देने, कदे खाना ना देना। और भाई देख ले, तेरा हाथ कितना बड़ा त्याग कर गई। अपना जिगर का टुकड़ा भी तन्ने देगी बेटी, इसी तो लुगाई नहीं होनी धरती पे। इसका समझ में कोनी आवे कदे माँ। ठीक है भाई, भगवान तो बालक से। वो इसकी माँ है।